वेलकम बैक नाजरीन, एक दफ़ा फिर से आपको खुश आमदीद कहते हैं रमज़ान सबका में और हमारा ख़ास सेगमेंट हिफ्ज़ान सेहत में। आज भी मेरे साथ मौजूद हैं डॉक्टर नदीम अब्बास। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम। कैसे हैं आप? अल्लाह का शुक्र है, आप सुनाइए। मैं बिल्कुल ठीक ठाक। अल्हम्दुलिल्लाह। हमारी कोशिश है जी हिफ्ज़ान सेहत में तमाम मौज़ों के ऊपर बात की जा सके ताकि आपकी सेहत और रोज़ा जो हैं दोनों का ख्याल हो और दोनों को पैरेलल लेके चला जाए। तो जैसे कि हमने हमेशा बात की है कि सेहत के लिए मोटापे की बात आ गई और इस तरह की बहुत सारी चीज़ें जिनके बारे में हम बात करते हैं कि ठंडे मशरूबात का इस्तेमाल जो है वो कम किया जाए, आप बैलेंस डाइट लें। और इसी तरह मैंने सोचा कि क्यों ना आप आज जो हम अपने जो बहन भाई हैं जो शुगर और ब्लड प्रेशर के मरीज़ हैं उनके हवाले से बात करें कि उनके लिए कौन सी जो डाइट है वो बहुत बेहतर है और वो किस तरह अपने जो इस मर्ज़ से कंट्रोल कर सकते हैं रोज़े की हालत में। अगर खुदा न खास्ता किसी की तबीयत ज़्यादा ख़राब हो जाती है तो क्या वो रोज़ा अपना तोड़ सकते हैं, अपनी मेडिसिन जो है वो दोबारा ले सकते हैं? तो बताइएगा ज़रा कि शुगर और ब्लड प्रेशर के मरीज़ों के लिए क्या बेहतर है? देखें, ये बड़ा अहम सवाल है और अहम मौजू है, क्योंकि हमारी इस वक्त तकरीबन निस्फ आबादी जो है वो इन दोनों अमराज या किसी एक एक चीज़ में में मुब्तला है। मुब्तला है। ठीक है, तो मेरा ये ख्याल है कि वो लोग जिनकी उम्र 40 या उससे ज़्यादा है और वो इन दोनों अगर अमराज में मुब्तला हैं तो रोज़ों से पहले वो डेफ़िनेटली अपना एक विज़िट अपने किसी डॉक्टर को जिसके साथ वो कंसल्ट करते हैं उनके पास करें, ताकि वो अपनी फ़िटनेस ले सकें, ताकि इस चीज़ के लिए कि क्या वो रोज़े रख सकते हैं या नहीं नहीं रख रख सकते। सकते। इसके अलावा अगर वो उनका मुताल्लिका डॉक्टर उनको कह देता है कि जी आप ठीक है, आप अपनी हिम्मत के ऊपर रोज़े रख लें, तो उनको चंद एक एहतियाती तदाबीर हैं जिनका इख्तियार जिसका उनको वो करना है, एहतियात करनी एहतियात चाहिए। करनी है, ठीक। तो इंशाल्लाह ताला उनका रमज़ान जो है वो बेहतर गुजर जाएगा। सबसे पहले बात करते हैं ब्लड प्रेशर के अमराज के हवाले से, या वो अफराद जो कि ब्लड प्रेशर के मर्ज़ में मुब्तला हैं। सबसे पहली बात तो ये कि ब्लड प्रेशर अपनी अद्वियात का इस्तेमाल वो बाकायदगी से करेंगे तमाम रोज़ों में। ठीक है, हाँ, सिर्फ टाइमिंग जो है वो चेंज हो जाती है। ज़ाहिर है कि जो सुबह सहर की और दवाई रफ्तार होती है में। वो सहर और अफ्तार के तपात चली जाती है। ठीक है, लेकिन ऐसा नहीं है कि वो दवाई को छोड़ेंगे। दवाई जो है जो उनको प्रिस्क्राइब की गई है, जिस डोजेज के अंदर वो प्रिस्क्राइब की गई है उसी के मुताबिक चलेंगे। खाने पीने में वो थोड़ा एक्स्ट्रा एहतियात करेंगे कि वो तमाम खाने जो कि तले हुए खाने हैं उनसे परहेज़ करेंगे। वो तमाम खाने जिनके अंदर कुदरती तौर पे नमक ज़्यादा है उनसे अवॉइड करेंगे, और वो अपने जो आम घर में बनाए जाने वाले खाने हैं उनसे परहेज़ करें। पानी का बहुत ज़्यादा इस्तेमाल करें। बाहर के तमाम खानों को वो खैरबात कह दें, ताकि बाहर के खानों में जो मिर्च मसाले हैं वो बहुत ज़्यादा ओरिजिनल नहीं है, ओरिजिनल नहीं मिक्सड है, है। और इसके अलावा वो ब्लड प्रेशर के बढ़ने का बायस बनते हैं। अगर कोई ऐसा शख्स जो कि रोज़ा रखे हुए है लेकिन अचानक से वो बहुत ज़्यादा शदीद सरदर्द में मुब्तला हो जाता है, उसको नाउज़िया यानी मतली आना शुरू हो जाती है, चक्कर आना या शुरू हो फेंट जाते होके हैं, दिल की धड़कन तेज़ हो तेज हो जाती है। जाती है। ठीक ठीक है है। जी, पसीना आना शुरू हो जाता है, उसको फ़ौरी तौर पर अपना ब्लड प्रेशर चेक करना चाहिए। और अगर ब्लड प्रेशर उसका बहुत ज़्यादा है तो मेरा ख़्याल है कि उसको रोज़ा तोड़ लेना चाहिए या खोल लेना चाहिए, क्योंकि इस्लाम में इस चीज़ की इजाज़त है। इजाज़त है कि जान जो है वो सबसे पहले है, और फिर आप उसके बाद बाहर उसको कज़ा कर सकते हैं रोज़े को। इसी तरह शुगर के जो मरीज़ हैं। मरीज़ हैं उनके लिए भी चंद एहतियाती तदाबीर हैं। वही तदाबीर हैं जो कि बेसिकली ब्लड प्रेशर के पेशेंट्स के लिए है, लेकिन इनके लिए ये बहुत ज़्यादा ज़रूरी है कि ब्लड प्रेशर के साथ साथ नमक के साथ साथ चीनी का इस्तेमाल जो है उसमें बहुत ज़्यादा एहतियात कंट्रोल करें। करें। हमारे यहाँ ये एक बहुत ज़्यादा मिथ पाया जाता है, वो ये कि जो अफराद शुगर में मुब्तला हो जाते हैं वो सफ़ेद चीनी या सिंथेटिक चीनी का इस्तेमाल करते हैं, लेकिन नहीं करते, लेकिन वो गुड़ और शक्कर का इस्तेमाल करते हैं, ये सोच करके जी ये नेचुरल चीज़ है, ऑर्गेनिक चीज़ है, इसमें शायद मीठा उतना के वो लेवल कम है। लेवल कम है या वो नुकसान नहीं देती, जबकि ठीक ये है। बिल्कुल 100% गलत बात है। जो शुगर मौजूद है या जो कार्बोहाइड्रेट मौजूद है सफ़ेद चीनी के अंदर या फैक्ट्री में बनाई जाने वाली चीनी में, वही शुगर उतनी ही मिकदार में गुड़ और शक्कर में भी मौजूद है। लिहाजा ये आप अपने जहनों से निकाल दें
کہ گڑ شکر اور چینی جو ہے ان میں کوئی ڈفرینس اس سینس میں ہے کہ وہ شوگر کے مریض جو ہے استعمال کر سکتے ہیں یا نہیں. دونوں طرح کا میٹھا شوگر کا مریض استعمال نہیں کرے. ڈاکٹر صاحب آپ نے دیکھا کہ اکثر مارکیٹ میں آلٹرنیٹ آ گیا کہ آپ شوگر کی جگہ یہ ایک میڈیکیٹڈ جو آپ کہہ لیں ٹیبلٹس بنی ہوئی ہے ایز اے شوگر جو ہے اس کو یوز کیا جا سکتا ہے, تو کیا وہ ہائیجینک ہیں پیشنٹس کے لیے, وہ اس کو آلٹرنیٹ پہ استعمال کر سکتے ہیں؟ ابھی جو لیٹسٹ ریسرچز ہیں اس کے مطابق تو یہی ہے کہ ان کے استعمال سے بھی گریز کریں, کیونکہ مٹھاس جو ہے اس میں بھی موجود ہے اور وہ کسی نہ کسی کوئی اور فارم آف کاربوہائیڈریٹ میں کی صورت میں وہ لی جاتی ہے. لیکن آپ ایک بات یاد رکھیں کہ جب بھی ہماری باڈی میں ہم جو بھی کاربوہائیڈریٹ یا میٹھا لیتے ہیں وہ الٹیمیٹلی گلوکوز میں ہی کنورٹ ہوتا ہے, ٹھیک ہے. لہٰذا بہتر یہ ہے کہ ان سے بھی اوائڈ کیا جائے, ٹھیک ہے. اچھا, کچھ لوگوں کی جیسے کہ روزے کے دوران ہی شوگر لو ہو گئی لیکن فوراً افطار کے بعد انہوں نے میٹھا کھا لیا, تو کیا یہ ان کے لیے نقصان دہ ہے؟ نہیں, نقصان دہ نہیں ہے. اس جب اگر ایک شخص ہے وہ بالکل افطاری کے قریب یا افطار کے اوپر اس کی شوگر لو چل رہی ہے اور وہ کچھ بھی کھاتا ہے یا تھوڑا سا میٹھا پانی لے لیتا ہے یا کھجور کھا لیتا ہے, اس سے شوگر جو ہے وہ بڑھے گی نہیں, وہ کم سے نارمل کی طرف آئی ہے, یعنی اس سینس میں وہ پازیٹیو ایسپیکٹ میں بڑھی ہے, ٹھیک ہے. لیکن اگر وہ 140 یا 160 سے اوپر چلی جاتی ہے تو پھر اس کو جو ہے ڈیفینیٹلی اپنی دوائی. آپ کیا سمجھتے ہیں کہ نارمل جو ہے وہ کتنی ہونی چاہیے ایک عام روٹین میں؟ فاسٹنگ کی ہو جائے آفٹر فاسٹنگ 110 ملی گرام پر ڈیسی لیٹر تک فاسٹنگ کی ہونی چاہیے, اور 160 تقریباً 160 ملی گرام وہ جو ہے وہ رینڈم شوگر ہونی چاہیے. عمر کے ساتھ ویریٹ نہیں, عمر کے ساتھ ویریٹ نہیں کرتی, اس کا اسٹینڈرڈ جو ہے وہ سیم ہے. اور بلڈ پریشر کے حوالے سے وہ بھی بتائیے گا. جی, بلڈ پریشر جو ہے اس کے بارے میں ہمارے ہاں اگین یہ ایک مت پایا جاتا ہے کہ جی وقت بڑھنے کے ساتھ ساتھ ایک اوسط جو بلڈ پریشر ہے وہ بڑھ جاتا ہے, جبکہ ایسا قطعاً غلط ہے. بلڈ پریشر کی جو لاسٹ نارمل لمٹ ہے وہ 140 یا اس سے نیچے ہے, جس کو ہم سسٹولک بلڈ پریشر یا عام زبان میں اوپر والا بلڈ پریشر کہتے ہیں, اور 90 سے کم جو ہے وہ ہونا چاہیے ڈائسٹولک بلڈ پریشر یا نیچے والا بلڈ پریشر. عمر چاہے آپ کی 30 سال ہے, چاہے آپ کی 60 سال ہے, 90 سال ہے, اس سے زیادہ بلڈ پریشر نہیں ہونا چاہیے. ڈائٹ کے حوالے سے کیا سجیسٹ کریں گے کہ ایسے لوگوں کو کون سی ڈائٹ جو ہے وہ زیادہ استعمال کرنی چاہیے؟ جیسے کہ کہتے ہیں کریلے کا پانی, اور یہ کیا ہے, یہ چیزیں بہتر ہیں؟ بہتر ہیں, ان کے مثبت اثرات دیکھے ضرور گئے ہیں, لیکن سب سے پہلی بات تو یہ ہے ہم ہمیشہ یہی بات کرتے ہیں کہ آپ جو ہے ہیلدی ڈائٹ لیں, آپ مینوفیکچرڈ ڈائٹ نہ لیں, آرگینک چیزوں کی طرف آئیں, سبزیوں کی طرف آئیں, دالوں کی طرف آئیں, گوشت کا استعمال کریں لیکن بہت زیادہ اعتدال کے ساتھ کریں. آرٹیفیشیل نمک, اب آپ دیکھیں کہ باہر جو یورپ کے ممالک ہیں یا امریکن کنٹریز ہیں, وہاں پر نمک اور چینی دونوں کا استعمال جو ہے وہ ایز سچ نہیں کیا جاتا, اس کو وائٹ پوائزن کے نام سے جانا جاتا ہے. جبکہ ہمارے ہاں جب تک نمک یا چینی کا استعمال ڈھیر کوانٹٹی کے اندر نہ کیا جائے, ہم ذائقہ نہیں آتا ہے یا وہ کھانے جو ہیں وہ پسند نہیں کیے جاتے. ڈاکٹر صاحب, کھانے کے اوپر اس چیز وہ کو تو کلنگ ہے, میں تو میرے تو خیال میں جو پک کے ہوتا ہے اس کا اثر اور جو اوپر سے ڈالتے ہیں وہ زیادہ ڈینجرس. اثر مور اور لیس ایک جیسا ہی ہے, لیکن اوپر سے نمک تو قطعی طور پہ یہ کلنگ ہے, یہ تو بالکل بھی نہیں ڈالنا چاہیے کیونکہ یہ امیڈیٹلی آپ کے بلڈ پریشر کو انکریز کرتا ہے. اچھا, آپ نے اکثر دیکھا بھی ہوگا کہ بہت سارے لوگوں کو بہت زیادہ ڈالنے کے بعد بھی نہیں محسوس ہو رہا تھا, تو اس کا کیا ریزن ہے؟ اس میں کیا اتنی زیادہ ڈیفیشنسی ہے؟ ڈیفیشنسی نہیں ہے, وہ ٹیسٹ بڈس کی خرابی ہی کہا جا سکتا ہے اس کو, ٹھیک ہے جی, کیونکہ ہمارے آپ دیکھیں زبان کے اوپر ٹیسٹ بڈس موجود ہوتے ہیں اور ہر ٹیسٹ کے اپنے بڈس موجود ہیں. تو بعض دفعہ یہ ہوتا ہے کہ کسی بیماری کی وجہ سے اولڈ ایج کے اندر تو چلیں نیچرلی یہ آہستہ آہستہ چیزیں جو ہیں وہ تھوڑی ڈم ہو جاتی ہیں یا آہستہ ان کی وہ کم ہو جاتا ہے, سینس کم ہو جاتا ہے. لیکن ینگ ایج یا مڈل ایج لوگوں میں اگر کوئی مختلف وائرل بیماریاں ہیں, جیسے آپ نے دیکھا کووڈ میں کہ آپ جو ہیں آپ کو ٹیسٹ ہی نہیں آ رہا تھا, ٹیسٹ بڈس اگر کچھ ایسی کسی بیماری کی وجہ سے خراب ہو جائیں تو آپ کو ٹیسٹ نہیں آتا, لیکن اس کا مطلب یہ ہرگز نہیں ہے کہ آپ اس کسی بھی چیز نمک یا چینی کی جو ہے وہ زیادتی کر دیں, وہ آپ کا بلڈ پریشر اور شوگر کے لیے تباہ کن اثرات جو ہے وہ ڈائٹ کا بتا رہے تھے شوگر اور بلڈ پریشر کے لوگوں کے لیے. جی, میں وہ یہ کہہ رہا تھا کہ آپ جو ہے وہ سادہ خوراک رکھیں, آرگینک فوڈ لیں, ہری سبزیاں ہوں یا ہری سبزیوں تو ہیں وہ بہتر کانسٹیپیشن کے لیے تو خیر بہت ہی بہتر ہیں, لیکن آپ اپنی شوگر اور بلڈ پریشر کے لیے سبزیوں کا استعمال جو ہے وہ
ज़्यादा करें, सब्जी चावल का इस्तेमाल ना करें। वो तमाम मरीज़ जो कि शुगर के मर्ज में मुब्तला हैं, वो आलू, चावल और मीठा किसी भी तरह का, वही बात कि चीनी, गुड़, शक्कर, इन तमाम चीज़ों से मुकम्मल तौर पर और परहेज जैसे करें। खजूर खाई जाती है तो खजूर में नेचुरल फ्रूट, हाँ, होता है, उसमें फाइबर कंटेंट बहुत अच्छा है, फाइबर कंटेंट बहुत ज़्यादा, आयरन बहुत ज़्यादा है, सुन्नत है, ठीक है जी। तो आप 1 से 2 खजूरें जो हैं वो खा सकते हैं, शुगर के मरीज़ भी, सारा दिन रोज़ा रखने के बाद। डायबिटिक और ब्लड प्रेशर के मरीजों के लिए प्रोटीन और कार्बोहाइड्रेट्स कितने ज़्यादा ज़रूरी हैं? देखें, प्रोटीन और कार्बोहाइड्रेट उतने ही ज़रूरी हैं जितने के उन तमाम लोगों के लिए हैं जिनको शुगर या ब्लड प्रेशर नहीं है। लेकिन बात वही है कि सिर्फ क्वांटिटी और क्वालिटी को आपने मद्देनज़र रखना है। ज़ाहिर है कि जो एक बंदा जिसको शुगर नहीं है, बेहतर तो यह है कि वो भी मतलब एक्स्ट्रा शुगर से गुरेज करे। ग्रेस करें, लेकिन जी। जितना नुकसान आप एक शुगर के मरीज़ को चीनी पहुंचा सकती है, वो बहुत ज़्यादा नुकसान पहुंचाएगी एज़ कम्पेयर टू द पर्सन जिसको शुगर नहीं है। मैं ये कतई तौर पे नहीं कहता कि जिसको शुगर है वो चीनी का इस्तेमाल ना करे और जिसको नहीं है वो करे, अवॉइड दोनों को करना चाहिए। लेकिन जो सिंपल शुगर्स हैं जैसे ग्लूकोज है या चीनी का इस्तेमाल है, वो डेफिनेटली डायबिटिक पर्सन के अंदर बहुत ज़्यादा है। बीपी हाई हो और सम टाइम अगर कोई गोली घर में ना हो तो क्या कोई वे है जिससे आप अपने बीपी हाँ, को ये कंट्रोल कर बहुत अच्छा सकते हैं? सवाल है, ये बहुत अच्छा सवाल है। इसके इसमें एक एडिशन और करना चाहूँगी कि अक्सर हमने देखा है कि कोई ऐसी गोली होती है जो कि ज़ुबान के नीचे रख ली जाती है कि फ़ौरन आपका बीपी जो है एकदम डाउन किया जाए, और अगर बीपी के लिए घर में कोई मेडिसिन मौजूद नहीं है तो वो जो है, ये दोनों चीज़ें आपने बतानी है जी लाजिम। जी, देखें, सबसे पहली बात तो ये है कि ज़ुबान के नीचे गोली रखने वाला, कभी भी कोई दवाई बगैर चेक किए और मशवरा किए बगैर आप इस्तेमाल ना करें, ठीक है। अगर आपको फील हो रहा है कि आपको ब्लड प्रेशर के सिम्टम्स आ रहे हैं, तो सबसे बेहतरीन चीज़ ये है कि आप सबसे पहले ब्लड प्रेशर मेजर मेजर करें, करें। खुद मेजर। अगर तो ब्लड प्रेशर आपका बहुत ज़्यादा है, यानी कि 150-60 से ज़्यादा चला गया, फिर आप ज़ुबान के नीचे डेफिनेटली गोली रखें। लेकिन हर अलामत ऐसी नहीं है कि वो इस चीज़ की तरफ जाए कि जी आप तेज़ ब्लड प्रेशर में मुब्तला हुए हैं। ठीक। लिहाजा ज़ुबान के नीचे गोली रखने से पहले आपने ब्लड प्रेशर को मेजर करना है, ठीक है। उसके बाद आप जो है वो गोली रखें। लेकिन अगर ऐसी सूरत हाल हो जाती है कि घर में कोई मेडिसिन मौजूद नहीं है और ब्लड प्रेशर आपका बहुत ज़्यादा हो गया, आप सबसे पहले तो ये है कि तमाम काम छोड़कर सीधा लेट जाएं, ठीक है। और उसके बाद आप 3 से 4 ग्लास सादे पानी के पिएं, ठीक है। और आराम, और अपने जिस्म क्या है थोड़ा सा तर करें अपने जिस्म को, ठीक है, पानी के साथ, ठीक है जी। उससे ये होगा कि आपका जो फ्लो ऑफ जो रेजिस्टेंस ऑफ द वेसल्स है वो थोड़ी सी कम हो जाती है, ठीक है। लेकिन पानी आप बहुत ज़्यादा पिएं, सादा पानी का बहुत ज़्यादा इस्तेमाल करें और आराम से सीधा लेट जाए। लीमू के बारे में कहा जाता है कि अगर आप लीमू का इंटेक भी करते हैं तो फौरन आपका बीपी जो ये है वो थोड़ा पर्सन टू लग पर्सन वेरी करता है। अगेन, इसमें कोई साइंटिफिक चीज़ या मेडिकली प्रूफ चीज़ नहीं है। अगर किसी शख्स को के साथ ऐसा मामला होता है वो कर ले, लेकिन ये ज़रूरी नहीं है कि लीमू के बाकी इस्तेमाल सबके साथ से भी सबके वैसे ही साथ हो। भी है। और शुगर के हिसाब से बताएगा कि अगर एकदम उसकी भी बहुत ज़्यादा एक्सीड हो जाए तो क्या करना चाहिए? फौरन दवाई खानी चाहिए। क्योंकि मैंने 1-2 पेशेंट्स को देखा है कि उनकी सैचुरेशन बहुत ज़्यादा तब्दील हो जाती है और हार्ट बीट भी जी, बहुत ज़्यादा इसीलिए हाई मैं होती कह रहा है, हूँ कि तो वो इमीडिएटली दवाई खानी चाहिए। उनके लिए और कोई ऑप्शन नहीं है। उनके लिए ये ऑप्शन, और ऐसा कोई ऑप्शन नहीं है कि वो पेशेंट जो है वो मतलब अपनी शुगर को एक जिस्म से बाहर निकाल सके। उसको इमीडिएटली जो है वो दवाई खानी चाहिए या अपने किसी भी करीबी डॉक्टर से डॉक्टर फौरन साहब, रब्ता करें। नींद का प्रॉपर पूरा होना सेहत के लिए किस हद तक बहुत ज़्यादा ज़रूरी है? उतना ही ज़रूरी है जितना सांस लेने के लिए हवा का ज़रूरी है। इस वजह से कि अगर आप नींद पूरी नहीं करेंगे, आपका जिस्म जो है, आपका जहन तरोताज़ा नहीं रहेगा, आपका जिस्म जो है वो ठीक फंक्शन नहीं करेगा। आपको आपके मिजाज में चिड़चिड़ापन आएगा, आप इरिटेशन का शिकार होंगे। इसके अलावा आपके मैदे के बहुत ज़्यादा मसाइल आएंगे, तेज़ाबियत का मसला होगा, बदहज़मी का मसला होगा, जिस्म में खिंचाव बहुत ज़्यादा होगा, हर वक्त मसल्स या पट्ठों का खिंचाव जो है वो बहुत ज़्यादा। और बेहतर ये है कि आप एटलीस्ट 6 घंटे की जो है वो अपना साइकिल एक गो में पूरा करें। बच्चों के अंदर हम देख रहे हैं कि बढ़ते हुए सफ़ेद बाल, ये प्रोटीन के ज़्यादती की वजह से है नहीं, या इसकी कोई और रीज़न है? देखिए, सबसे पहली बात तो ये है कि ये हेरिडिटरी होते हैं,
ٹھیک ہے. اور اس کے علاوہ یہ کہ یہ اگین یہ پھر ہمارے لائف سٹائل کے اوپر اور خوراک کے اوپر بہت زیادہ یہ چیز ڈپینڈ کرتی ہے. تو آئی وڈ سجیسٹ کہ اگر وہ تمام افراد یا بچے جن کے اندر یہ مسئلہ آ رہا ہے تو اٹ ہیز بین اسٹیبلشڈ, یہ ایک ریسرچ میں اسٹیبلشڈ ہے کہ آپ وہ چیزیں جو زمین کے نیچے ہوتی ہیں, سبزیاں جیسے شکرکندی, بشرط یہ کہ پیشنٹ جو ہے وہ ڈائبیٹک نہ ہو, اس کا استعمال کرے. لہسن کا بہت زیادہ استعمال جو ہے وہ فائدہ مند ثابت ہوا ہے اس میں. اور یہ ایک اور میرا بڑا اہم سوال ہے کہ جیسے بچوں کے اندر اور کم ایج کے لوگوں کے اندر بلڈ پریشر, شوگر بہت زیادہ بڑھنا شروع ہو گیا ہے, یہ سارا فوڈ سے لنکڈ ہے, اور نیند نہ پورا ہونا یہ بھی بلڈ پریشر کا ریزن بنتا ہے. شوگر اور بلڈ پریشر دونوں ایسی چیزیں ہیں جن کے لیے دونوں چیزیں میٹر کرتی ہیں. دونوں چیزیں کا مطلب یہ ہے کہ آپ پیچھے سے اپنی جینز میں کیا لے کر آ رہے ہیں, اور اکثر آپ نے دیکھا بھی ہوگا کہ فیملی میں اگر کسی پرسن کو وہ ڈائبیٹک نہیں ہے لیکن اب کی جنریشن میں کوئی نہ کوئی ایسا ہے, جی بالکل, تو یہ تو وہ والی بات پھر میٹر تو نہیں کرتی کہ جینیٹیکلی اس کے اندر یہ اس کا دیکھیں دو چیزیں ہوتی ہیں, ایک ہوتی ہے جینیٹک اور ایک ہوتی ہے ہیریڈیٹری. مور اور لیس سیم چیز ہے. جینیٹک کا مطلب یہ ہوتا ہے کہ آپ اپنی باڈی کے اندر جو ہے آپ کی باڈی کے اندر ایسی چیز جینیٹک لیول کے اوپر چینجز پروڈیوس ہو رہی ہیں نئے سرے سے. ہیریڈیٹری کا مطلب ہے کہ آپ اپنے وراثت سے لے کر آ رہے ہیں, ٹھیک ہے. اب جیسے کسی کے اگر پیرنٹس ہیں ان میں سے کسی کو یہ بیماری مبتلا ہے تو بہت زیادہ چانس ہے کہ ان کے آگے بچوں میں یہ چیز ٹرانسفر ہوگی. لیکن اگر ان کے پیرنٹس میں نہیں ہے اور بچہ ایسا ہے کہ اس کو اچانک سے یہ ہو گئی ہے بیماری, تو اس میں یا تو اس کی اپنی جینس میں یہ ایشو آیا ہے یا کوالٹی آف لائف. کوالٹی آف لائف. تو کیا کہیں گے روزے کے حوالے سے جاتے ہیں کہ ہمارے جو دیکھنے والے ہیں ان کو کس طرح اپنا شوگر اور جو بلڈ پریشر ہے اسے کنٹرول کرنا چاہیے؟ دونوں لحاظ سے اپنی میڈیسنس کا پراپر استعمال کریں, اپنی نیند کا پورا استعمال کریں, بہتر خوراک لیں, نیچرل چیزیں لیں, آرٹیفیشل چیزوں سے پرہیز کریں, اور باہر کے کھانوں سے پازیٹیو تھنکنگ رکھیں. صحیح ہے. خوش رہنا بہت زیادہ ضروری ہے, خوش رہنا بہت زیادہ ضروری ہے. تھینک یو سو مچ ڈاکٹر صاحب, آپ ہمارے شو میں آئے, آپ نے آج بھی بہت اہم موضوع پہ بڑی ڈیٹیل کے ساتھ بات کی ہے. یقیناً ہمارے تمام ناظرین کو بہت اس سے فائدہ حاصل ہوگا. آپ کے لیے آج بھی ہمارے پاس ایک زبردست سا گفٹ ہیمپر ہے, یہ آپ کے ساتھ جائے گا. جی بہت شکریہ, بہت شکریہ, جزاک اللہ. جی ناظرین, تو یہاں پہ وقت ہوا ایک چھوٹی سی بریک کا. بریک سے واپس آئیں گے تو آپ سے پھر دوبارہ ملاقات ہوگی. ہمارے ساتھ رہیے.